बाबू हम एक बार नाई कहब, हम हजार बार कहब कि इ जवन टीम बा उ बहुत खतरनाक टीम बा। काहे कि इ आरसीबी वाला एक लाइन से राक्षस बाने। और काहे बाने अजू के टीम में लखनऊ के हरा के बता दिल बाने कि हमनी के ऐसन वैसन प्लेयर नहीं है के एगो गलती से हार गई के लोग हमनी के ट्रोल करे लगल, लोग हमनी के मजाक उड़ावे लगल। बाबू आज उ लखनऊ सुपर जायंट के जौने तरह हरावल है लोग उ देखे वाला रहल है। और जौने तरह इ लोग जीतल है लोग मैच, बाबू वो देखे के रहल है। काहे कि ज्यादा बढ़न स्कोर रहल नहीं है, छोटा मोटा स्कोर टारगेट मिलल रहल है। लेकिन ओहू में आज आरसीबी के टीम लड़खड़ात दिखल है। लेकिन कोनो बात नहीं, जीत होला तो आरसीबी के भइल और जीत आरसीबी के भइल। काहे भइल? लखनऊ सुपर जायंट 146 के स्कोर दल से 20 ओवर में। बाबू छोटा मोटा स्कोर दे के लोग चल गए ना लोग, और 149 पे 5 विकेट खो के 15 ओवर में आरसीबी के टीम जीत गई है। काहे जीतल है इहो बताए, बस आप लोग वीडियो में बने रही और कमेंट में जरूर बताए आरसीबी के फैन है कि नहीं, और लाइक सब्सक्राइब जरूर कर दे। सबसे पहले हम बात कर लेते हैं लखनऊ सुपर जायंट के बैटिंग लाइनअप के कि काहे इतना खराब प्रदर्शन रहल है कि इतना कम रन रेट आयल हो टीम के तरफ से। कौन खिलाड़ी कितना मरले बा आई एक बार जानल जा। सबसे पहले एम मार्स और माकरम दोनों जन ओपनिंग पर आयल हो। 32 गेंद में 40 रन, 3 गो चौका 2 गो छक्का मार्स मन है। अब 8 गेंद में 12 रन, एगो छक्का मार के मार्स दोनों जने पवेलियन चल गए ना। रहल बात ऋषभ पंत के, तो बाबू अजुओ कहब हमेशा कहेनी ऋषभ पंत के बैट से रन नहीं निकलता, इन पर थोड़ा ध्यान दे पड़ी। काहे दे पड़ी? कुछ न कुछ इनके शरीर में दिक्कत इंजरी आवत रहता। और बाबू गोयनका जी भी कहतन है कि सब होत का बा। जो लड़का के हम ले रहनी है वो लड़का चलते नहीं बा और हमेशा रिटायर रट हो जाता। 6 गेंद खेल के 1 रन मार के रिटायर हट बने हैं। निकलेश पूरे ने 7 गेंद में 1 रन मार के इहो आउट हो गई है। जौन मैच से पहले निकलेश पूरन के हम इतना तारीफ करत रहनी है, वो बैटमैन आज चलते नहीं बा। जौन एक उम्मीद रखत दुनिया दिन के फैंस की बाबू कब वो दिन आई कि निकलेश पूरन के बैट से एगो हाफ सेंचुरी नजर आई। लेकिन वो दिन आवते नहीं बा और आरसीबी के बॉलर ये लोग के धूल चटा देते लोग। तो बाबू कर बाद ए बंदोई 24 गेंद 38 रन, 4 गो चौका 1 गो छक्का। हम तो कहब ऊपर से बढ़िया तीर है बनी नहीं ओपनिंग करावा जा। ई बाबू हर मैच में बढ़िया रन दे के जाते नहीं, इनहू से कुछ सीख किलो रनवा मारे तो 200 रन कम से कम ये लोग बनाए। लेकिन नहीं, हम रन नहीं मारब, ये लोग के लोग प्रण बात शपथ बा। तो अजुए के मीटिंग में ये लोग के लागत था अगला बेर जब आई लो तो सामने वाली टीम पे तनी भारी पड़ लो। काहे कि ई लोग आजुए जाके खूब प्रैक्टिस कर लो। ओकरे बाद अब्दुल समद ने बाबू 2 गेंद में 0 रन मार के कुणाल पांड्या के हाथे में कैच देके चली गई। बाबू ए तरह ती लोग खेलता, लखनऊ के टीम एकदम बर्बाद हो गई बा। एम चौधरी 28 बाद में 39 रन, 2 गो छक्का 3 गो चौका मार के इहो पवेलेंगे न। पिछला बार अपने टीम के बड़ा बढ़िया जीत दिलौरन है मुकुल चौधरी। यह मुकुल है जवन अपन पर्चा लहरामन रहना पिछला मैच में। एहू में कोशिश कईने है लेकिन लड़का बढ़िया खेल के गई। ओकरे बाद जी लाइन आइल बने 7 गेंद में 7 रन, 1 गो चौका मार के पवेलियन गई ना। मोहम्मद शबी 1 गेंद खेल के 0 रन, आवेश खान 2 गेंद खेल के 1 रन और 3 गेंद में राठी साहब भी चल गए बने। आरसीबी के बॉलर कौन का परफॉर्मेंस के लिए वह एक बार देख लेते नहीं। भुवनेश्वर कुमार के बढ़िया परफॉर्मेंस आयल बा। 4 ओवर में 27 रन 3 विकेट मारल मन अपने टीम के खातिर, और ये बहुत बढ़िया बाटे। इनके फॉर्म अब धीरे धीरे लौटता। जे हैजलवुड बाने 4 ओवर में 20 रन 1 विकेट लले बाने। आर असलम 4 ओवर में 24 रन 4 विकेट। ये लड़का एकदम उजागर कर दिलस टीम के। कुणाल पांड्या 4 ओवर में 38 रन 2 विकेट। और रहल बा संजय शर्मा के बाबू 4 ओवर में 34 रन पिटाइल बने। ई बाबू एतर धुआन भइल बा। अब आरसीबी के टीम काहे लड़खड़ाइल ओहू के तनी हम बात कर लेतनी। 30 साल्ट विराट कोहली ओपनिंग करे आइन लो। 8 गेंद में 7 रन, एगो चौका मार के 30 साल्ट आउट हो गई है। और रहत बात विराट कोहली द किंग 34 बॉल में 49 रन, 6 गो चौका 1 गो छक्का मार के आज हाफ सेंचुरी से ही मिस हो गई है। बड़ा दुख भइल हुई, 1 रन से ही आउट हो गई बने। बचल इनके देवदत्त पडिक्कल 11 गेंद में 10 रन, रजत पाटीदार 13 गेंद में 27 रन, जितेश शर्मा 9 गेंद में 23 रन, टीम डेविड 8 गेंद में 14 रन, आर सेफर्ड 8 गेंद में 14 रन।
तो ये लोग के पारी इतर लड़खड़ा गई रहल, लेकिन अपन टीम के जीत दिलावल लो। और रहल बा लखनऊ के पिटान, तो मोहम्मद शमी 3 में 30, पी यादव 3 में 32, 3 विकेट, और राठी साहब 4 में हाफ सेंचुरी डाले बने, बड़ा बढ़िया काम खेले बने। आवेश खान 4 ओवर में 23 रन 2 विकेट। अब बचल है जी लाइन के, एक ओवर से फेंकवाल गइल बा, ई बाबू 9 रन रहले बने। अब काहे कहतनी कि इतना कम स्कोर लखनऊ काहे दहलस बाबू, ई लोग खेलत नाई बन लो, खाली मन बढ़ई करतन लो। और ए तरह खेलिए लो तो बाबू कबो ए लोग के ई होखे वाला नाई बा। आ जौन में विराट कोहली सबसे ज्यादा रन मरले बने, इन्हीं के मिले बा। कहत का बने इंटरव्यू में एक बार इहो देख लेल जा कि द ऑरेंज कैप होल्डर इन, बाप रे बाप, अब इन ऑरेंज कैप वैभव सूर्यवंशी के पास रहल है, विराटो कोहली के पास आ गए। विराट कोहली सेड आई एम नॉट 100% स्टिल, नी वॉच श्योर लास्ट गेम एंड हेल्थ विच वुड 4-5 days हैप्पी विद द स्टैंडिंग दिस गेम। मतलब बाबू कोहत ना बिन हैप्पी नहीं बनी, 100% सेटिस्फाई नहीं बनी, ई का को के मनिया हो। एंड हैजलवुड के अवार्ड में मिल गइल बा। अरे दादा ये लोग खेलत कुछ नहीं बा, लोग अवार्ड लेते लोग घंटा भर। आज लखनऊ सुपर जायंट्स और आरसीबी के मैच रहला, लागत रहल तनी तड़ाक भड़ाक होई, लेकिन कुछ नहीं भइले। अब चले जाए ये आरसीबी के मैच जीतले के बाद पॉइंट्स टेबल के बात कॉल जाए कि आरसीबी कहाँ पहुंच गई। रॉयल चैलेंजर्स बेंगलोर के फैन के दिलों में जगह बनाए वाला एक बार क्लैप कर दे जा। काहे कि तोहनी के टीम पहला नंबर पे आके आज बैठ गई बा, गद्दी छेका लहले बा। और ये गद्दी छेकैले के बाद बाबू स्वैग से करेंगे सबका स्वागत, एकदम मरलबा हिला डुला के सबके आ नंबर 1 गद्दी छेका के बैठ गई। आ कहले बा तोहनी के लड़ जा झगड़ जा, हम तो गद्दी छेका लेले बानी। इहे उम्मीद रहल आरसीबी के टीम से, और उम्मीद पे एकदम खरा उतरल बा। और दिल फैन सब एक जगह जोड़ के बतौले बा कि आरसीबी के टीम हमनिए खोई जा। तनी मनी गड़बड़ा का कोई एगो मैच का हार गई नहीं है के, तनी के सर के पानी एकदम नीचे आ गई है। और यही जीत से बता दलस कि अभी हमनी के मैच के ट्रॉफी फाइनल में लेके जाइले, आ दावेदारी ठोक के जाइले। काहे कि विराट कोहली द किंग बोलले बने, या तो दोनों आईपीएल मैच 2025-26 वाला हम ही लेके जाए। चलिए जे देखल जाए एक बार सबके पॉइंट टेबल के नंबर बता दल जाए कि कोना कौन बाटे। तो रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु 5 गो मैच में से 4 गो जीत के एगो हारल 8 पॉइंट लेके पहला पे बैठ गई। और रहल बात दूसरा पे राजस्थान रॉयल 5 में 4 गो जीत के एगो हारल बा, इहो 8 पॉइंट लेके दूसरका पे बाटे। तीसरका पे बाटे पंजाब किंग, बाबू पंजाबो 4 गो मैच में 3 गो जीतल बा और एगो ड्रॉ हो गइल। अभी ले तो हारले नहीं बे दादा। अरे बाप रे, पंजाबी छा गए ओए। अभी अगला मैच इनके होखे वाला में थोड़ा पसीना इनके छूटी, 7 पॉइंट लेके इहो बाने तीसरा पे। सनराइजर हैदराबाद 5 गो मैच में 2 गो जीतल बाने, 3 गो हारल बाने, 4 पॉइंट लेके इहो बैठल बाने चौथा पे। दिल्ली कैपिटल 5वां पे बैठल बा, 4 गो मैच में 2 गो जीत के 2 गो हारल बा, 4 पॉइंट लेके इहो बैठल बा। छठवां पे गुजरात टाइटंस बैठल बा, 4 गो मैच में 2 गो जीतल बा, 2 गो हारल बा, 4 पॉइंट लेके इहो बैठल बा। 7वां पे लखनऊ सुपर जायंट 5 गो में 2 गो जीतल, 3 गो हार गए, 4 पॉइंट लेके आज इहो 7वें पे बैठ गइल बाने। चेन्नई सुपर किंग बाबू जगह छोड़ दले बा, 5 मैच में 2 गो जीत के 3 गो हार के 4 पॉइंट लेके इहो बैठल बा। मुंबई इंडियंस 4 पॉइंट में 1 मैच जीतल बा, 3 गो हारल बा, 2 पॉइंट लेके बैठल बा। कोलकाता नाइट राइडर्स भाई खतवे नहीं खेल, 5 गो मैच में 4 हारल बा, एगो 1 पॉइंट बारिश की वजह से इनके मिलल। तो रहल बात लोग पॉइंट टेबल के तारसीबी बता दहलस कि बाबू हमनी के छोटा मोटा खिलाड़ी नहीं है के, अपने दम पर दमखम रखल जाला। और ई मैच जीत के दिखौले में सबसे बड़ा रोल विराट कोहली के बा। और ओने से मुकुल कोशिश कैले रहने हैं, लेकिन ज्यादा रन नहीं बना पाने हैं। ऋषभ पंत के इंजरी आ गई, यही के मारे वो दोबारा खेले न, लेकिन दोबारा खेले से का फायदा जब उहे रनवा तुहू मार के गइल, 1 के 2 रन पर सीमित गइल। रहल बात मैच के आरसीबी विन भइल बा। और आरसीबी विन होखले के वजह से गोयनका जी काफी मुरझा गइल बने, दुबरा गइल बने। आ सोचत ने कि ये कब सुधरेगा हमार ऋषभ पंत। बाबू इनसे ही परेशान हो गइल बने, आ कहत ने बबुआ तू कहिया चलबो त हमार टीमवा जीती, कबले हम दूसरे के भरोसे रहम। रहल बात ई मैच के त आरसीबी विन कइल हलस। और जल्दी जल्दी कमेंट करी आरसीबी के फैन जितना लोग बा, और ये वीडियो अच्छा लागल हुई
तो कमेंट करके जरूर बताए, लाइक शेयर जरूर कर दे। बाकी नेक्स्ट वीडियो कल में फिर मिलल जी लाइव जो मैच होखे वाला बा, वो में हमने देखल तड़ाका भड़ाका जो आई। अब बतावल जाई कि मैच कौन जीती। तुम्हारो जो मैच बा बाबू पंजाब वर्सेस मुंबई के मैच बड़ा खतरनाक होखे वाला बा। आ दोनों टीम एकदम बाबू जोर लगाई जीते खातिर। पंजाब चारों मैच जीतल बा, सोची कि हम 5-9 हारे। आ मुंबई तो हारते भाई, सोची कि जब हम जीते में पॉइंट टेबल हमार बढ़े नहीं। ठीक बा, तो चली जा, तब तक खातिर नमस्कार।